स्नेह दुलार प्यार भरल बा भाषा भोजपुरी में, दोसर भाषा बोले के पड़ला बाहरा जाके मजबूरी में। तहारा हमरा के जगह पर जब कोई तेरे मेरे कहेला तो खूब ओकरा के पीटी ऐसे मनवा करेला। कुछ करे नहीं ना बाकी मने मन देनी खूब गाड़ी सहे के पड़ला ऐसे कि ओ राज्य से बानी जहां बात सबसे ज्यादा बेरोजगारी। सबसे पवित्र भाषा का अश्लील में गिनती होता अब, लागे पवित्रता छोड़ के चल गई बच गई बा खोता अब। भोजपुरी भाषा बदनाम भइल बा, भोजपुरी भाषा बदनाम भइल बा कुछ भोजपुरिया ब्यास से आ गुडू रंगीला राधे श्याम जैसे गावल लो शुरुआत में। जे सबसे ज्यादा विरोध करता वो फरमाइश करके बजावल लो आ जवानी के जोश में कुछ न बुझाई लो उंडे के पैसा धारावल लो। वही समय ये विरोध भय रहित अश्लीलता ना फैलावे के, वही समय ये विरोध भय रहित अश्लीलता ना फैलावे के तो आज कोई में हिम्मत ना रहित कोई के माई बहन पर गावे के। कोई के सामने भोजपुरी गाना बजावे में मनवा जाता डरी, पता ना उ का कहले बा, केकरा के गाड़ी देले बा, केकरा के का कही। होरा बा भोजपुरी गायक लो से अभियो से साफ सुथरा गावलो आ क्यों गायक के केहू गाड़ी ना दे वैसा नाम बनावलो। हिट होके के चक्कर में कूद जन चाकू छुरी पे, हिट होके के चक्कर में कूद जन चाकू छुरी पे आ फिर से मिठास लिया दलो अपना भाषा भोजपुरी में। जय भोजपुरी।